नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। खबरें भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। भोजपुरी के हाल ऊ हो गइल बा कि भोजपुरी के कवना ओरी लेके जाइल जा रहल बा एकर कोनो ठिकाना नइखे। आज भोजपुरी के जे भी गावे वाला बा, जे भी भोजपुरी के सुने वाला बा, जे भी भोजपुरी में लिखे वाला बा, ऊ भोजपुरी के नाई के खेवैया नइखे रह चुकल। जी, हम बात सत्य कह रहल बानी। आज भोजपुरी के नाई के खेवैया कुछ ऐसन लोग हो गइल बा जौन की भोजपुरी के पतन के ओर लेके जा रहल बा। आज भोजपुरी कुछ यूट्यूबर के हाथ में कठपुतली बन के रह गइल बिया। दो चार गो ऐसन यूट्यूबर बने जौन की भोजपुरी के नाम बदनाम करे खातिर एकदम जौन बाकी उतारू हो चुकल बने। बस 2-4 रुपया खातिर, कुछ व्यू आवे खातिर, कुछ नाम होके खातिर भोजपुरी से जितना भी भोजपुरी में जितना भी कचरा फैलावल जाए ओकरा के एकदम भरपूर प्रयास हो रहल बिया कि भोजपुरी के गंदा कर दिया। कुछ यूट्यूबर बने कि जौन की पवन सिंह के बड़ाई करी हैं, खेसारी लाल के बुराई करी हैं। कुछ यूट्यूबर ऐसन बड़े कि खेसारी लाल के बड़ाई करी हैं तो पवन सिंह के बुराई करी हैं। देखा बाबू, हम बतावल चाहते नहीं कि पवन सिंह होखी और चाहे खेसारी लाल जी होखी, दोनों आदमी अपना अपना विधा के नंबर 1 गायक लोग। जौन पवन सिंह जी गाइला वो खेसारी लाल जी ना गाइला, और जौन खेसारी लाल जी गाइला वो पवन सिंह जी ना गाइला। अगर तारा लोग के ई लागत होई कि पवन सिंह या खेसारी लाल के या रितेश पांडे या राकेश मिश्रा जे भी हो गए ये लोग के आपस में झगड़ा रहेला, ऐसा कोनो बात नहीं है। फिलहाल अभी वह बिहार के राजनीति लेकर वह उठा के देख ली कि नीतीश कुमार लालू यादव के लोग होते रहे कि ई लोग अब ना मिली, कट्टर दुश्मन है लोग। जब लालू प्रसाद जी के तबीयत खराब हो रहे तो मोदी जी सबसे पहले फ़ोन करके हाल चाल ले रही। ऐसे कुछ सीखे के चाहिए भोजपुरिया जोन भी कचरा फैलावे लोग यूट्यूबर बा लोग, कि पावर स्टार पवन सिंह जी होखी या खेसारी लाल जी होखी, ये लोग के जब जरूरत पड़ेला तो आपस में जरूर बात होला। ये बीच बीच में विवाद जौन भी होला ये पब्लिक स्टंट है। विनय बिहारी जी अपना हर एक इंटरव्यू में ये बात कहिला कि ये लड़ाई नहीं है, ये व्यू प्राप्त करने की एक रणनीति है। बस उहे बा, हर एक कोई क्लिकबेट करेला, बस उहे चीज़ हो रहल बा। ओकरा के रउआ लोग रियल मान के आपस में लड़ब, केहू पवन सिंह के टीम से हो जाई, केहू खेसारी लाल के टीम से हो जाई। अतना एगो बात जान ली कि गवैया से ज़्यादा सुनवैया विशेष होले। ऐसे कि हमनी के ना सुनब जा तो वो स्टार ना बन पाई हैं, वो सुपर स्टार ना बन पाई हैं। हमनी के आपस में लड़ जाइब जा उनका लोग खातिर तो हमनी के भोजपुरी के पतन होई। आए दिन यूट्यूब पे एक से एक वीडियो आ रहा बड़ी से, एगो यूट्यूबर दूसरा यूट्यूबर के गाली दे रहा बने, एगो यूट्यूबर दूसरा स्टार के गाली दे रहा बने, ये टाइप के वीडियो आ रहा बा। वो लागत नहीं कि हम एगो रूम में बैठ के पवन सिंह के गाली दे देनी, हम एगो रूम में बैठ के खेसारी लाल के गाली दे देनी। जी ना, वो वीडियो रहुआ सोशल मीडिया पे डाला तनी। सोशल मीडिया पे यूट्यूब पूरा वर्ल्ड प्लेटफॉर्म ही है, वो पे खेसारी लाल के या पवन सिंह जी के पूरा वर्ल्ड में कहीं ना कहीं जरूर उनकर दर्शक बने। अपना बिहार भारत के तो बात छोड़ दी, देश विदेश में भी हमनी के भोजपुरी अपन पैठ बना ले बिया। ओइजा भी हमनी के भोजपुरी के लोग सुनता। का जाने जे पहले सुनी सबसे पहले यह आ गई कि पवन सिंह के फलना ने गाली दे दिया या खेसारी लाल को फलना ने गाली दे दिया। ओइजा का रही हमनी के इज्जत? ओइजा तो सबसे पहले यह लोग देखी है भोजपुरी में, भोजपुरी के सुपर स्टार के केहू गाली दे रहा बा, एकरा माने कि ये स्टार गलत हुई हैं। तो रउआ लोग से यह आग्रह बा कि वीडियो बनाई। हम जान रहा बानी कि आज बहुत सारा यूट्यूबर के यूट्यूब से ही भोजन चल रहा बा, अच्छा खासा चल रहा बा। तो ओकरा के कुछ अपना भोजपुरी के सुधार करे खातिर भी हमनी के प्रयोग करे के बा। आ हमनी के अगर देखल जाए तो केहू पत्रकारिता ले नहीं है। अगर जाँच होखे लगे तो सभे के चैनल बंद हो जाई। तो कुछ बात ऐसा कहे के बाद जो उनकी भोजपुरी खातिर हो के भोजपुरी में बढ़िया चीज़ होके के चाहिए। ऐसे आज हमनी के स्वतंत्रता दिवस है। आज देश के माने हमनी के 75वां स्वतंत्रता दिवस मना रहल बनी जा। अपना देशवासी के सबके भी हम बधाई दे रहल बनी। अपना देश में ऐसे ही शांति बना रहे, खास करके अपन भोजपुरी में। अपना भोजपुरी के वो हाल बा कि हर एक 1-2 महीना पे कुछ ना कुछ बाउंडर होत रहेला।
अभी देखिए अभी शांत बड़ो भगवान की कृपा से, लेकिन 2-4-10 दिन में जरूर कुछ ना कुछ होई। तो एमे पब्लिक के ज़्यादा रिएक्शन नहीं लेवे के, बस मजा लेवे के बा, देखत रही, आनंद लेत रही। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।